एकधा ब्रह्मण उपहरति एकधैव वरदानायुतेजो दधाति सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके वाजआसदनरस्तोकस्यतनीतौ विप्रासोवाधिराजवाः कुक्षिस्तो मपातमस्तमुद्रयेव पिन्वाते गुर्वीराभो न काकुदाः हेमाह्यश्च सुहृता विरक्ति ओमाति एकधा ब्रह्मण उपहरति एकधैव वरदानायुतेजो दधाति सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके वाजआसदनरस्तोकस्यतनीतौ विप्रासोवाधिराजवाः कुक्षिस्तो मपातमस्तमुद्रयेव पिन्वाते गुर्वीराभो न काकुदाः हेमाह्यश्च सुहृता विरक्ति ओमाति नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो रुद्राय प्रचेतसे मेढुष्टमाय तव्यसे ओजे वसन्तमनोहृदे सर्वो एष रुद्रस्तस्मै रुद्राय नमोऽस्तु ॐ नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपदये निवापदय उमापदये पशुपतये नमो नमः गौरीशङ्करस्वामिने नमः मन्त्रपुष्पाणि ॐ पुष्पावतीः प्रसूवतीः फलिनीरफला उता अश्वायुव सचित्वरेर्वेरुधः पारयिष्णवः सुमङ्गलीरियं वधूरिमागुं समेत पश्यता सौभाग्यवस्यै दत्त्वायाथास्तं विपरेतना या गुङ्गूर्यासिनी वालीया रागाय सरस्वती इंद्राणी मह्वहूतये वर्णानि स्वस्तये ओम सौवर्णासन संस्थितां त्रिनयनां पीतां शुभोल्लासाङ्गीं बगलामुखीं त्रिजगतां संस्तम्भिनीं चिन्तये। ओम श्री ब्रह्मास्त्ररूपिणी श्री बगलामुखी पराम्बिका देवतायै नमः। जगदम्बा श्री पीतांबरा देव्यै नमः। ब्रह्मास्त्ररूपिणी श्री बगलामुखी पराम्बिका देवता परिपूर्ण अनुग्रह सिद्धिरस्तु। ओम जातवेदसे सुनवामसोमराति यतो निदहाति वेदः सनः पर्षदति दुर्गाणि विश्वानामेव सिन्धुं दुरितात्यग्निः त्वमग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं करय सुखदे वरदे भक्तजनानां क्लेशं सततं दूरकरे जय देवी जय पीताम्बरधारिणि असुरैः पीडित देवास्तव शरणं प्राप्ताः मातस्तव शरणं प्राप्ताः धृत्वा कौर्मशरीरं दूरीकृत दुःखं जय देवी जय पीताम्बरधारिणि जय सुखदे वरदे भक्तजनानां क्लेशं सततं दूरकरे जय देवी मुनिजन वन्दित चरणे जय विमले बगले।